प्रणाम संगतिया लोग। संपूर्ण भोजपुरिया समाज के गोड़ लाए के चाहतनी। आज हमनी के भोजपुरी आ भोजपुरिया समाज में होने वाला बियाह के ऊपर में विभिन्न किस्म के नेक के बारे में चर्चा करें। हमनी के समाज में जो भोजपुरी शादी में भोजपुरिया शादी में जो नेक होला ओकरा बारे में आज हमनी के संगे किशन जी बानी, वही अशोक जी आ श्याम जी फिर हमनी के आई रही सन अपने लोग के बीच में। आज ई बियाह के बारे में कुछ चर्चा करे खातिर हम अशोक जी के निमंत्रण करे के चाहे। हमनी के भोजपुरिया समाज जहाँ के बियाह के बात आवला ओकरा साथ साथ नेक के भी बात आवला। आ ई बियाह भोजपुरिया समाज के जो बियाह के जितना भी नेक होला ओकरा साथ साथ हमनी के परंपरा संस्कृति से चलल है। हर लोकगीत के हर रस्म से जोड़ के बनावल बा जो मतलब बहुत समृद्ध बाटे। भोजपुरी भाषा इतना समृद्ध बा कि ओकर विवाह के जहाँ भी बात आई भोजपुरिया समाज में उनमें हर एक नेक खातिर एगो गीत के राखल गई बा। और बियाह के बात कही जाए तो एमे बहुत सारा नेक होला। लड़की के नेक होला, लड़का के नेक होला। और नेक भी कथी तो देखौगा से शुरू होके लेके जब तक बसुखड़ी ना होला तब तक के नेक होला। और लड़की के नेक में अशोक जी कहनी है, श्याम जी अपना और ध्यान जैसे लड़की तिलक के गीत, पराती के गीत, सांझा के गीत, माड़ो के गीत, माटी कोड़ाई के गीत जेकरा के हमनी के कालसा धराई के गीत, हरदी के गीत, लावा भुजाई के गीत, मातृ पूजा के गीत, दुआर पूजा के गीत, गुरहथाई के गीत, बियाह के गीत, चुमावन के गीत, दुआर छेकाई के गीत, कोहबर के गीत, भतावन के गीत, बर के अपटन लगावे के गीत, माड़ो कोड़ाई के गीत, बारात के विदाई, चौथारी के गीत जेकरा के हमने के बसुखड़ी कहनी से। ई विभिन्न किस्म के लड़की के जो होला ओकरा में इने होला। अब एमे कथी बाटे कि जितना भी नेक होला हमने के नेक के शुरुआत कहाँ से होला तो पहले के जमाना में जब प्राचीन काल में होत रहे गांव देहात में अभी भी देखे के मिले लगे गीत के जब देखा सुनी होला वो बड़ा भी गीत होता है। पहले हमनी के समाज में कहा है कि तिलक पहले होके ओकरा बाद बियाह होके। अब तो सारा के एक जगह लिया था शहर में लिया जाता है। ओकरा के दोनों पक्ष आके वो कोनो पार्टी पैलेस में जमा हो बस आई सारा जो हमनी के बारात मरजात रहे। अब तो मरजात के भी सिस्टम खत्म हो गई। गीत के तक को में ना करे डीजे वेरी पार और डीजे ई एगो कुरीति भी कहल जा सकता है। कैसे कि ई डीजे के डीजे के अगर बात पे जाओ तो डीजे के कारण आज हमनी के जितना भी सांस्कृतिक गीत सब लोग उड़ाई जाता है। आजकल के नया युग में कहाँ मिलेगा गांव में। यहाँ गांव में तो तनका मिलबो करी। अब जैसे कि हमनी के वहाँ का होता है गांव में अभी भी खैर यहाँ भी कहीं कहीं देखे के मिलेगा जो घर में शादी हो पार्टी पैलेस की तो बात छोड़ दी। जहाँ घर में शादी होला तो वहाँ कथी होला कि मतलब जब शगुन आवाला वो दिन शगुन के गीत होला ओकरा बिहान भेला से पराती आ सांझा शुरू हो जाला। बेटा पक्ष के सब ना दुनू ओर शुरू हो जाला। ये पराती आ सांझा दुनू ओर गावल जाला। और पराती एगो समय रात के उस समय है मतलब अंतिम पहर जो उनकी हमनी के भोर कहल जाला। ठीक है, वो अंतिम पहर वो हमारा उठल स्वास्थ्य के लिए भी बहुत लाभदायक होला। और वो हमारा पूजा अर्चना कर भी बहुत मतलब फलदायक मानल गई। यही से वो हमारा पराती गावे के नियम बना हो गया। अब तो पराती सुनोगे ना मिलेगा। वो हमारा पराती के इतना पराती गावला के उद्देश्य कथी रहे कि देवी देवता के और बियाह खातिर और सब कोई के जगावे भगवान लोग के बुलावे जी न्योता के बात हुए कब सांझा में। जी जब सांझा के बात आवे सांझ सब अर्थ हो गई मतलब सांझ के संध्या में तो हमें गीत मन पड़ता जो कि अभी भी गांव के पुरानिया लोग गावा लेकिन शहर में तो होला कि ना होला। लेकिन हमें गांव में गाँव वालों को हम बोले ली संध्या माई के करा घरे आई के मोरा संध्या मनाई बोले ली बहुआरो दे हमारा घरे आई हमारा उरा संध्या मनाई कथी के रे दियारा कथी के रे बाती कथी के पेला जरेला सारी राती सोन के रे दियारा रे सम के रे बाती
सरसों के तेलावा जोरेला सारी राती। ई गीत जब बा ई हमके सांझा और अभी भी गांव में हमने के इया लोग दादी लोग जब पुरानिया लोग बा ना कर लोग तो हमरा था नहीं के गांव लोग ना गावला पुरानिया लोग आज भी गावला लोग। इसे हम जो अपने इतना ना बढ़िया गीत गई है जो उनकी मतलब यहाँ भी बा जी। यहाँ भी गावला। अब तो धीरे धीरे एकरो के लोग आदमी करत जाता है, पर भोजपुरिया समाज अगर जागरूक रहे तो ई जितना बढ़िया गीत बटे ई सब हमनी के सांझा चाहे बाराती ठीक बा एक वैज्ञानिक महत्व अच्छा स्वास्थ्य के लेकर के अगर देखल जाए स्वास्थ्य के जोड़ के देखल जाए तो ये हमनी के लोग गायक लोग चाहे लोग जे भी परंपरा बनैले बटे जे भी गीत के लिखले बटे ये लोग इतना बेजोड़ गीत लिखले बा कि डीजे के एक आगे तो डीजे कुछो नहीं। भोजपुरी लोक गीतन के भाव इतना ना समृद्ध बा इतना ना बढ़िया बा कि एकरा कोनो दोसर साज बाज गा के जरूरत ना हो। हालांकि लड़की के सिर्फ लड़की के ही यदि में शादी में ना लड़का पक्ष में भी लड़का पक्ष के नाम अशोक जी धैनी है तो जैसे हम लड़की के कहनी है विभिन्न किस्म के नेग होला वही लड़कों पक्ष के नेग बाटे। जैसे लड़का पक्ष में भी अपने के तिलक के गीत उपयोग करेला वैसे ही सगुन के गीत बतावन के गीत जो बतवान के गीत माटी कोड़ाई के तो होइए गए लवा पुजाई इमली घोटाई या हल्दी के गीत जो बा ई लड़कों पक्ष में गीत के हमने भोजपुरिया समाज के बात कहल जाए तो हमनी के शायद दुनिया में ऐसा मिली जितना नन्हे हमनी के होला है कि हमें हम देखे नहीं नो कटाई के गीत गुड़ रंगाई के गीत ऑप्टन लगावल जाला वो बरा के गीत कपड़ा पहिरावल जाला वो बरा के गीत हर चीज खातिर हर नेक खातिर एगो गीत बनावल ई गीतन के जौन संग्रह हुए एकरा से एगो चीज का आवेला जैसे अशोक जी कि ई लोग के जौन एक आपसी सद्भाव बानू एकरा के एकरा बुझाला जो बेसी फोकस होला जैसे हमके भोजपुरी के संस्कृति को पहले से बनावल कि एगो भोजपुरी कल्चर में अगर केकरो बियाह होता है तो मैं हरेक तबका के हरेक समुदाय के व्यक्तित्व के में सहभागिता रहला उन लोग के भी सहभागिता करावल जाला। जैसे उनके बियाह में बनला बांस के जौन की डोम के घर से आवला जैसे तासा बनावल लोग चमार के घर से आवला लोग जैसे और उनके वाला ने धरा के घर से जैसे हमके भोजपुरिया एगो बियाह में हरेक समुदाय के गीत हमनी कहू ना बोले निसन कहू ना जाने निसन कहू ना जाने निसन ओहो आदमी के हमनी के अवसर देवे के पड़ला ओकरा के घर के पुरखा पुरनिया लोग जाके बोला के लेके आवल खिसियाई रही स्थान के साथ बोला चाली ना रही लेकिन वहां आके कम से कम गीत गाई पाल पैचा रहना पैचा। भोजपुरिया समाज के बियाह के संरचना ही वैसे कइल गइल कैसे कि बांस के काम कौन जाति करला डोम करला तो में करला उहे लिए डाला उहे लेके आई उकरो और उहे उकरो जो अपन निराय पड़ला हां आ वो वाला वो मुंह मांगा पैसा मांगी मुंह मांगा पैसा मांगी। एकरा बाद हमने के अब बियाह के बात पे जाए तो संध्या पराती के जब तिलक के समय निकल तब संध्या पराती के हमने के गायन खत्म होला ओकरा से मतलब जैसे तिलक तोड़े तो तिलक के गीत एगो लगावला वो दिन संध्या पराती में तिलक होला ठीक बा। अब तिलक के बाद लगा जाए तो अनेकन गीत बा एक रुआ बताओ तनी दिमाग में कहीं ना कहीं हमने के पुरखा पुरनिया लोग जो गीत गावत रहे वो धीरे धीरे याद आवत है फिर हमरा एगो गीत याद करब फिर गावे के एकदम सुने ऐसे अपने सुने समाज तो सुनी गाई के गोबरे महादेव अंगनाली पाई गजमटिया हो चौका पुराई सुनिए शिव शिव के पूजाई अरे ताही चौका बैठल महादेव गईले अगुताई अरे केहुनी से मारी के दौड़ा दे दिहली जगाई सुनिए शिव शिव के पूजाई ई सब तो गीत रहा आज तो हमने के रस मिल जाई कितनो लोग डीजे सुनी मिल रहा एकरा आगे एकरा नया लइकन सन के
हमनी के समाज के लड़का लड़का सन के तो हमनी के ई जितना हमनी के नेक कहानी थी कहाँ जानकारी है? हमरा बुझाला कि आवे वाला दिन खातिर चुनौती बा कि हमनी के जौन जनरेशन बा ई पीढ़ी के बाद में ई भोजपुरी के जौन हमनी के नेक बा गीत बा ई लोक भइला के कारण लइको सब देखत नहीं कि जो सन के कोनो आगे आवत पर से ओकरा पर चर्चा कर ना अभी ये समस्या देखल गई बटे हिंदू संस्कृति और भोजपुरिया समाज में जितना भी प्राचीन लोकगीत बटे सारा में साधारण तो देखल जाए तो राम सीता के और बाद शिव पार्वती के वर्णन मिलेला। जी एकरा अलावा कथी बटे कि हमने के जो जहाँ गीत के इतिया होला बात होला तिलक के गीत के तो एकरा साथ साथ गाड़ी भी गावल एक से एक गाड़ी गावल जाला आ उ गाड़ी कथी बोला कि बूढ़ जवान अच्छा लड़का सियान किनहु के सब केहू बड़ी मजा से सुने। एगो बात और कहूं अगर बियाह में हमनी के भोजपुरिया समाज के बियाह में अगर गाड़ी ना होवे तो बुझाला उ बियाह अधूरा बा। गाड़ी ना पूरा होई और गाड़ी भी वैसन गाड़ी जो उनके मतलब सुन के मजा आवे एगो अलग मजा आवे। अगर बेटिया पक्ष बेटा के और दिल बा गाड़ी ना होवे तो लोग के बुझाई कि जरूर जाने कोनो कमी बा कार्य कमी रहबे जैसे ना गाड़ी तो आसन कमी बुझाइबे कर कि गाड़ी तो आसन ओकरा त खिया के तिलक में रहो के फेंके के चलन चल राकेश जी जहां तिलक के बात आवला ना तो तिलक में हमनी के गाड़ी भी खूब बढ़िया से चला आ इतना मजा के चला कि सुन के तिलक एगो अलगे मजा आवे। तिलक के वो गाड़ी अशोक जी अपने के सुना रहा हूँ। सरवा के नइखे में हरिया हो कर लगन में आए सरवा के नइखे में हरिया हो कर लगन में आए कब जड़ी माते बहुरिया हो कर लगन में आए कब जड़ी माते बहुरिया हो कर लगन में आए गाड़ियों चलबा ऐसा एगो अलगे भाव बा। मराठी करेगो अंदाज निराला बा करेगो। अशोक जी अब एकरा बाद से दूसरको बाइकों की गाड़ी के गीत बा जैसे तिलक से लेट आवता जी। तब देखिए औरत लोग के उस्तादी कर रहा हम तो आंगन लिपले रहनी पियरी माटी से सरवा सालाई लग राती के हम तो आंगन लिपले रहनी पियरी माटी से सरवा साला अइलक राती के हम तो गेट सजवले रहनी फूल पाती से सरवा साला अइलक राती के वाह वाह लेट सहिला के बाद भी स्वागत गाड़ी से वाह रे भोजपुरी। शादी में बात आवला शादी के बाद में का होला कि शादी भी में ज्यादातर लड़का पक्ष और लड़की पक्ष दोनों मटकोर के कुछ अलग ही महत्व देवल गई। मटकोर के गीत शायद अब तो यहाँ भी बोले कितनो डीजे बात का मटकोर के गीत जरूर हो उहे चलला नेगवा होबे करला आ मटकोर के गीत उहे चल रहे तो ऐसा हो गेल बटे कि मतलब ओकरा बिना होई नहीं बिना मटुआ शायद हम दू ले गावे चाहे कि कहवा के पियर माटी कहाँ के कुदार है कहवा के सियर माटी कहाँ के कुदार है कहवा के साथ सुहागिन माटी कोड़े जा सहे कहवा के साथ सुहागिन माटी कोड़े जा सहे बीरगज के पियर माटी कल के कुदार है बीरगज के पियर माटी कल के कुदार है मुरली के साथ सुहागिन माटी कोड़े जा सहे मुरली के साथ सुहागिन माटी कोड़े जा सहे मुरली के साथ सुहागिन। रियली बहुत जहाँ तक हमने के भोजपुरिया समाज में बियाह के बात आवला तो तिलक के बाद अब पहले का होत रहे पहले तिलक होत रहा आ तब बियाह होत ओकरा बाद मतलब बियाह में मटकोर हाबी जाबी सारा कुछ शुरू सारा हो कुछ। गइल अब का होला गइल बा कि अब उल्टा हो गइल बा अब तिलक का बियाह एक दिन हो गइल बा आ ओकरा साथे पहले मटकोरे हो जाए तो मटकोरो एगो मटकोरे एगो ऐसन गीत बाटे आ मटकोरे एगो ऐसन नेक बाटे जोन केतनो डीजे आ कुछो आ जाए उ कोई खत्म गीतवा बाजी हुए। हां डीजे गीतवा बाजी हुए आ गीत भी बड़ा बढ़िया बड़ा गीत बढ़िया। इतना सुंदर गीत बाटे कि वो डीजे फेल बाटे ओकरा। नमस्कार हमके
भोजपुरी में जौन संस्कृति बा बियाह के बेला जौन गीत होला, गाड़ी होला, नेग होला, वो विषय पर आज हमने के एगो छोट समय में एगो छोट वीडियो बनेनी सन, जौना में कि कुछ नेग सब के हमने के चर्चा करनी सन, ओकरा ऊपर हमने के जौन गीत बा सन गीत कहनी सन। अगर एपिसोड वाला उनके अच्छा लागल होके, वीडियो वाला उनके अच्छा लागल होके, तेरा के लाइक करी, शेयर करी और कमेंट में लिखी हमने के एकरा बारे में जौन पूरा नेग हमने के बियाह में होला ओकरा बारे में हमने विस्तृत अगला वीडियो लेके आए सन। अभी खातिर हम अशोक जी के भोजपुरिया समाज के बियाह संबंधी गीतन के साथ साथ है आज के कार्यक्रम हमने के में समापन करम सन। अगर के चाहे कि एक और विस्तृत लेके आई सन और नेग के गीत वगैरह अगर परोसे के पड़ल तो वो परोसे खातिर हमने के फिर हाजिर होकर सन हम राकेश जी, श्याम जी साथ में। तब तक के लिए हमने के विदा दी।